कब से नु फोन हम करतानी, बतियबू न तो फोन धरतानी। अरे ऐसे मत बोला। जान कब से नु फोन हम करतानी, बतियबू न तो फोन धरतानी। एगो तो ढेर दिन पर फोन कइले बानी, आ मिहिले खातिर चास आस लगइले बानी। सुनो, अरे भतरा के संगे झगड़ा रगड़ा कइले बानी, आज तोहरे चलते उनका के गरियले बानी। सुनो ना, अरे मरदा के संगे गरदा काल के कइले बानी, बाकी तोहरे चलते उनका के गरियले बानी। बुझला? जब हमारा से प्यार करेलू, तो मरदा से काहे डरेलू? काहे ना डरे? ई नैहर ना होवे कि फिर मिले, तू सचहू के बड़ा बकलेलू। हर सुबह से ना अन्न दाना खइले बानी, आ मिहिले खातिर चास आस लगइले बानी। अरे भतरा के संगे झगड़ा रगड़ा कइले बानी, आज तोहरे चलते उनका के गरियले बानी। अरे मरदा के संगे गरदा काल के कइले बानी, बाकी तोहरे चलते उनका के गरियले बानी। मिल के बड़ी मनवानु करे, तू आजा तनी संजय के घरे। काहे ना? मिल के बड़ी मनवानु करे, तू आजा तनी संजय के घरे। ए सैलस काहे अकुताइल बड़ो, पटाइल बनी चंदन के डोरे। ए अजय काहे अकुताइल बड़ो, पटाइल बनी चंदन के डोरे। सुन टेंशन ना लो, जेपी के नाम बतैल बनी, आ मिहिले खातिर चास आस लगइले बनी। अरे भतरा के संगे झगड़ा रगड़ा कइले बानी, बाकी तोहरे चलते उनका के गरियले बानी। अरे मरदा के संगे गरदा काल के कइले बानी, बाकी तोहरे चलते उनका के गरियले बानी। समझ गइला?